एक भाई कोई मोटियार गाळे अमल हीख गयो। अब उणने कोई कहे, भाई थूं अमल छोड़ दे, ओ के मैं हूं अमल छूटे कोनी, छोड़ूं कीकर? तो कोई एक बाबे जी कने गया, जान बाबे जी ने कह्यो, बाबा जी, मैं है जको अमल हीख गयो और मने अमल छोड़नो है। बाबे जी कह्यो, अमल छोड़नो है तो काले हवारो थूं बेगो म्हारे कने आ जाजे और मैं थने अमल छोड़ा देऊं। दूजे दिन हवारो वो मोटियार बेगो उठ्यो, अमल लियो नी, एन हीदो महात्मा जी कने जावे। महात्मा जी उण आदमी ने आवतो देख एन मोटो कोई पिलर हो जको बाथ परी घाल एन काबू है जको ने कसन पकड़ लियो। ओ भाई गयो, जाते ही कह्यो, महाराज कठे हो, हमें आओ जको म्हारो अमल छोड़ा दो। और जड़े महाराज पिलर रे लारे बोलिया, कह्यो, महाराज अठे कऊं करो और इण पिलर ने क्यों पकड़ियो है? जणो कह्यो, भाई पिलर ने मैं को पकड़ियो नी, इण पिलर मने पकड़ियो है। कह्यो, बाप जी पिलर ने तो थे पकड़िए बैठा हो और थे को पिलर मने पकड़ियो, इयों कूड़ क्यों बोलो? महाराज कह्यो, आ बात बिल्कुल झूठी है, मैं पिलर ने नी पकड़ियो, इण पिलर है जको मने पकड़ियो और वो मने छोड़े कोनी। उण कह्यो, महाराज छोड़े क्यों कोनी? थे है जको पिलर हूं हाथ आगा करो और पिलर है जको छूट जाई। कह्यो, नी छूटे, के हाथ आगा करो तो खरी, म्हारो कहणो मानो तो खरी। महाराज कह्यो, भाई थारो कहणो मानूं देखों नी। और महाराज बे हाथ आगा लिया और पिलर है जको छूट गयो। वो मोटियार के, महाराज हमें म्हारो अमल छोड़ाओ। जणो महाराज बोलिया, अण खंबे ने कणे पकड़ियो? कह्यो, महाराज थे पकड़ियो। और अमल ने कणे पकड़ियो? कह्यो, महाराज मैं पकड़ियो। तो खंबे ने कण छोड़ायो? कह्यो, महाराज मैं कह्यो थे खंबे ने छोड़ियो। तो अमल रे वास्ते मैं थने कहूं थूं अमल ने छोड़ दे। खंबे ने ज्यों मैं छोड़ियो है नी, ज्यों थूं ही अमल ने छोड़ दे, क्योंकि अमल ने थे ही झेलियो है, कोई अमल तो थने झेलियो कोनी। तो महात्मा बात ही बात में उणने समझावणे री कोशिश करी और उणने ज्ञान तो अंतरात्मा रे में हो, लेकिन उण ज्ञान ने जगोवे कुण? तो महात्मा दृष्टांत रूपी उण ज्ञान ने जगोयो और उण अमल छूट गयो। जय राम जी।